हम नवरात हो माने लो न पिया हमार एको तू बात हो, एको तू बात हो, एको तू बात हो। 9 दिन भूखल बानी हम नवरात हो माने लो न पिया हमार एको तू बात हो। मुँह फेरी ले लो सुन के बतिया हो, बतिया हो। भिवले आइलो ना बाती ले आइलो कैसे करब रतिया हो। भिवले आइलो ना बाती ले आइलो कैसे करब रतिया हो, कैसे करब रतिया हो, बतिया हो, कैसे करब रतिया हो, बतिया हो। चली जा बाजार हो अर्जी बा हमार हो, चली जा बाजार हो अर्जी बा हमार हो। चुनरिया ले ले आई हो हरवा जानी भुलई हो। चली जा बाजार हो अर्जी बा हमार हो, चली जा बाजार हो अर्जी बा हमार हो। चुनरिया ले ले आई हो हरवा जानी भुलई हो, जानी भुलई हो रहतिया हो, रहतिया हो। घिवा ले आइलो ना बाती ले आइलो कैसे के करब रतिया हो। घिवा ले आइलो ना बाती ले आइलो कैसे के करब रतिया हो, कैसे करब रतिया हो। रिकॉर्डिंग बाय विजय कुमार, रियल बीट स्टूडियो लुधियाना। कैसे करब रतिया हो। देशवा में चलता कोरोना के पहारा ओ सोना पंडाल शोभे माई के सुनहरा। मास्क लगाइए ली हो दूरी बनाइए ली हो, दूरी बनाइए ली हो। देशवा में चलता कोरोना के पहारा ओ सोना पंडाल शोभे माई के सुनहरा। मास्क लगाइए ली हो दूरी बनाइए ली हो। रविंदर बोलेला मीठी बतिया हो, बतिया हो। भिवले आइलो ना बाती ले आइलो कैसे के करब